विष्णुमङ्गलस्तोत्रम्। सुमङ्गलं मङ्गलमीश्वराय ते, सुमङ्गलं मङ्गलमुच्यताय ते, सुमङ्गलं मङ्गलमन्तरात्मने, सुमङ्गलं मङ्गलमब्जनाभते, सुमङ्गलं श्रीनिलयोरुवक्षसे, सुमङ्गलं पद्मभवादिसेविते, सुमङ्गलं पद्मजगन्निवासिने, सुमङ्गलं चाश्रितमुक्तिदायिने, चाणूरदर्पद्म सुबाहुदण्डयोः, सुमङ्गलं मङ्गलमादिपूरुषं, बालार्ककोटिप्रतिमाय ते विभो, चक्राय दैत्येन्द्रविनाशहेतवे, शङ्काय कोटीन्दुसमानतेजसे, शार्गाय रत्नोज्ज्वलदिव्यरूपिणे, खड्गाय विद्यामयविग्रहाय ते, सुमङ्गलं मङ्गलमस्तु ते विभो, तदा वयोस्तत्त्वविशिष्टशेषिणे, शेषित्व सम्बन्धनि बोधनाय ते, यन्मङ्गलाङ्गणं च सुमङ्गलाय ते, पुनः पुनर्मङ्गलमस्तु सन्ततम्।